हलुक चीज ना ना लेकिन नींबू के चाय यारी साधारण चीज ना प्रेम पवित्र होला लेकिन प्रेम करब तब न प्रेम में वासना ना होला आए घड़ी वासना में प्रेम होता जबकि वासना एगो इंसान के खेल है 2-4-5 मिनट का आ प्रेम पवित्र है ग्रंथ में ऊपर वर्णन बा अब ऐसने एगो प्रेम बा उनका इच्छा के विरुद्ध लड़की के इच्छा के विरुद्ध शादी हो गई उनका इच्छा नहीं खे जब शादी करे के डोली में लड़की बढ़ के जाती है कहार लेके जाता रहे सब आ लड़की कहारन से कहती है सुना जौन भइल तौन ठीक भइल लेकिन हम जेने कहते ने ओने डोली के लेके चलल नहीं तो तोहरो लो जइबो हमार तो जौन हो गइल बा बोल दिहल बा कैसे कहती है लड़की कैसे जे कावना दिशा में लेके अरे जई मेरे कहारवा यारवा जेने हम कहते नहीं उन्हें डोली घुमावा जे कावना दिशा में लेके जई मेरे कहारवा यारवा भाई मुनादी बसारी को बहुत बहुत पुरस्कार देने जो लिया ले चलो घरवा यारवा और सिख बाबा ये दूसरा किस्म का मैटर बा ये डोलिया ले चलो कर घरवा यारवा कहार भड़कल वाले डोली के कहार भड़कल भड़कल जान जौन कहता नहीं ओकरा में भलाई बा नहीं तो जब कतना मर्डर होई कोनो ठीक नहीं हमनी के प्यार ए बाटे पवित्र जैसे हमनी के पानी साच बा होई न पारसा गंगा जी के पानी और हमनी के प्यार पवित्र बा साच बा कोनो परेशानी ना हो कोइले बा तैयारी भारी साधारण में हल्का में जल लो चुप हो गइल बाई है बहुत बा नहीं तो ओकर तैयारी फुल बा कोइले बा तैयारी भारी पुलिस के पहरावा यारवा कोइले बात तैयारी भारी पुलिस के पहरावा यारवा बता कोइले बात तैयारी भारी पुलिस के पहरावा यारवा बता
यही से कहता नहीं डोलिया ले चलो कर घरा यारवाया होता डोलिया ले चलो कर घरा यारवाया होता भैया लाल जी पियकर साहब बहुत बहुत रुपया पुरस्कार दिले हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना भाई हमारा जयशंकर यादव जी और मौली साहब फिर हमारा के अकाउंट का पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन शुभकामना प्यार जाग सार प्यार जाग सार हथियार हो जमाना बिना हमारा हमर जीना प्यार जाग सार हथियार हो जमाना बिना हमरा के हमर जीना दीवाना हम जानता नहीं ओकरा बारे में आ तार लोग के डेरेला के काम नहीं खे हम जने कहते नहीं ओजा डोली ले चलो कानून भी एकर विरोध ना करी जौन हम कहता कहे ये कानूनी तौर पर पास हुआ जबरन सगाई के अरे नहीं खे यारवा यारवा या मोता हमने के कानून ऐसा भारत सरकार के ये लड़की के इच्छा के विरुद्ध उसकी शादी नहीं की जा सकती लड़कियां कहते हैं जी हमारा लगे हर चीज बा कानून पास भइल बा तो हलो डेरा जाओ है बरियात लेके आइल बोलो ऐसे जन चिंता करो जबरन सगाई के नहीं खे यारवा यारवा या मोता यही से कहता नहीं डोलिया ले चलो कर घरा यारवा या डोलिया ले चलो कर घरवा यारवा या कमलेश मोरी दीवाना ओकरा तमाशा ताई बाप महतारी हमर कठिन
कसाई डबल कर दलो और ही रुचि लगे डबल हो गए तो और निक लगे मारी दीवाना ओ करत सताई बाप महतारी हमर कठिन कसाई भाई गुड्डू जी ई रिक्शा बहुत बहुत पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना बारुद सा